श्रीगणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री स्वस्तानि परमेश्वर्यै नमः। हरि ओं। यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतस्तुन्वन्ति दिव्यैस्तवैर्वेदैः साङ्गपराक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामग ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो ये शान्तं न विदो सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। श्रीमच्चन्दनचर्चितो जलवपु शुक्लाम्बरा मल्लिका मालालङ्कृतकुण्डला प्रविलसन्मुक्तावलीशोभिता सर्वज्ञाननिधानपुस्तकधरा रुद्राक्षमालाधरा वाग्देवी वदनम्बुजे वसतु मे त्रैलोक्यमाता चिरम्। मूकं करोतु वाचालं पङ्गुलङ्घयते गिरियम् यत्कृतपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। नमो भगवते तस्मै व्यासाय मितद्वेदसे यस्य प्रसादवक्ष्यामि नारायणं कथामिमाम्। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये।